कहाँ हे तोर भाई ह रे? नहाए गे। अरे, काली सुबह ले निकलना हे, आही त बता देबे। कहाँ जाहू गो? हमन जाबो। अबे, हमन जंगल जाबो पिकनिक मनाए बर, बहुत दूर हे, लइका मन नइ जावय। हाँ। अउ बन मीठ आमा लानबे गो। ले ठीक हे, तोर बर आमा ला देबो। टूरी कई झन जात गो? हिबे, टूरी उरी नइ जात हे। इसने म का मजा आही गा? अरे तिवारी, सब झन ला फोन करके चेता देबे, सुबह निकलबो, 150 किलोमीटर हे, जंगल हे। चलो न फेर यार, कइसे करत हव, देरी होवत हे। चल ना, हमन तैयार हन, चलबो। चलो फिर, चल रे भाई। चलो, हाँ। पैसा सबके हो गे ना? ओ साहब, मोट्ठा बस नइ दे पैसा। अबे त ओला नइ लेगन, ओ साला हमेशा ओसनेच करथे। हाँ, चल। महू ल एक झन गा 100 रुपया दूहूँ। महू दूहूँ। हाँ, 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 100-100 रुपया देबो, लेबे। अबे तुमन हमर मन सन कहाँ जा सकहो? भूतहा जंगल में जाथन, भूतहा जंगल में। हमन भूत ले नइ डरान। हमन तो सबले बड़े भूत हरन गा, हमन नइ डरान भूत ला। हमन देख के भूत के गोबर फेंका जी। अबे ते जा गुटखा लेके लाबे, मैं ह रास्ता पूछत हूँ। कोन गांव हरे जी? ये धमनी त आय गा। ये गरियाबंद जंगल जाए बर कोन सा रास्ता पड़ही? अरे यार, मैं ह जल्दी काटत हूँ, भीतर के कटा जाही गला वाला, त गला पता पूछता जा, तो जा ओती आगे पूछबे गा। ए जी, रुक तो। गरियाबंद जंगल जाए बर कोन सा रास्ता पड़ही? इहाँ से राजिम 25 किलोमीटर पड़ही, उहाँ जाके पूछ लेबे। ए जी, ये काली पहाड़ी वाला जंगल कोन रास्ता में पड़ही? वो 10 किलोमीटर में इधर, इधर जाके 10 किलोमीटर में पुलिया पड़ेगा, थोड़ा जंगल है, देख ताक के जाना पड़ता है, बहुत खतरनाक। तिवारी मन कहाँ पिछवा गे रे? ओमन कइसे नइ आए? ओमन दुकान में रुके, सामान लेवत हे। काय काय लेवत? ओ स्प्राइट लेवत हे, नाश्ता वास्ता बर सेव। अरे बाबू हो, ये बूढ़ी माई हे रे, देवी मैया हे, एकर ऊपर तुमन काबर फेंकत हव रे जूठा काठा ला? अरे, ये बुड्ढा का बोलत रे? अरे मजाक में मत लेव रे, ये खाली पत्थर नो हे, बहुत शक्तिशाली देवी हरे रे। अरे पगला गे का रे, पत्थर ल भगवान कथे, भगवान कोई भी। अरे कोई भी ये जंगल में जाथे, ओकर पहिली एल प्रणाम करथे रे। तहु मन मुसीबत में फंस जाहू रे, प्रणाम कर लो देवी मैया के। पथरा के प्रणाम करना हे, ये डोकराबाजी में पगला गे का रे? चलो रे। हे देवी मैया, एकर मन के रक्षा करबे माँ। डोकरा के बात सुन के मोला त अभी तक हांसी लागत यार। पथरा कभू देवी देवता होही रे। ई मेर मस्त हे जी। हाँ, हाँ, ई मेर चूल्हा उल्हा सब हेवय। आवत हँव बे, उचावन रे। डहुल दारुल खाओ ना रे, काय देखत हव रे? जाओ ना रे। जाओ ना रे। कहानी वाहानी सुनान रे साले, असकट लग गे। सुनाओ। मोला नहीं आवा यार। चल बे, मैं सुनात हँव। चल सुना, जल्दी सुना। एक झन राजा अउ रानी के शादी होत रहिस जी। त आगे का होइस रे? वो तो उही दिन सिरा गे बे। ये कोई कहानी हे बे? अबे कहानी मैं सुनात हँव, ध्यान से सुनो। हाँ। हाँ, सुना। हीरो अति गरीबी रेखा वाला घर पैदा लिस, 3 दिन में एके बार खाय मात्र। राजिम मेला गिस ना, 5 साल के होइस त। हाँ। उहें भुला गे जी हीरो ह। हाँ। 25 साल होइस ना हीरो ला। हाँ। तब अपन माँ बाप ला मिलिस हो। हाँ। 25 साल बाद कइसे चिन्हिस होही गा? अरे, ताबीज पहिने रहिस, ताबीज। हाँ। लाकेट, लाकेट। हाँ। उही ल देख के चिन्हिस। हाँ। हमर ताबीज तो एके महीना में गंवा जाथे जी। ओकर ताबीज कइसे 25 साल ले रहिगे? अबे, हीरो मन के ताबीज ह 25 का 50 साल ले नइ गंवाय। अबे, हीरो हीरो होथे, तोर जइसे आधा मार के उंडे रहइया थोड़े हरे। ओकर बाद का होइस जी तहन? ओकर बाद ये होइस, हीरोइन ला गुंडा मन छेड़त रहिस। हाँ। हीरो पहुंच गे। हाँ। मारिस। हाँ। एक झन मारिस, 10 झन आगे। हाँ। 10 झन ला मारिस, 20 झन आगे। हाँ। 50 झन आगे। हाँ। एक घाव मारिस, पचासों झन भाग गे। 50 झन ला एके झन हीरो मार दिस गा। अबे, बोरे बासी खाय ना हो हीरो हा। पक्का मिथुन के स्टोरी हे रे, वो काबर 50 झन ला मार सकथे वो ह। आजकल के हीरो मन ह ओकरे ल देख के स्टाइल मारत। ओकर बाद का होइस? हीरोइन ला हीरो से प्यार हो गे। हीरो काय किहिस हे? हीरो किहिस, मोर संग ते कइसे प्यार करत हस वो? मैं त भैंसा चरात हँव, मैं कहाँ, मोर घर ते कहाँ रह सकबे? हीरोइन काय किहिस? हीरोइन किहिस, ते ह मोर संग नइ शादी करबे त मैं ह कहीं कुछु खा के मर जाहूँ किहिस जी। मैं तो डर गई। हीरो ये किहिस, मोर घर जाबे त फेर गोबर ओबर बिने बर जाय ल लागही। त हीरोइन किहिस, ले न ठीक हे, मैं चल दूँ, हमर पापा के कार में जाबो गोबर बिने बर। ओकरा फेर आवत रे। तो चुप तो तू रह। अरे, ए दरी आही तोला बजाबो, कहीं कुछु बोलही ते। अरे बाबू हो, ये पेड़ में जादा में ले मत बैठव रे, एमा भूत प्रेत के वास हवय रे, परेशानी में फंस जहू रे। जाओ रे बाबू, जाओ रे, दूसर जगह जाओ रे। मोला लगथे डोकरा पागल भी हो गे। आज के जमाना में कोई भूत प्रेत रही रे? सबसे बड़े भूत तो उही दिखत डोकरा। सही बात है। अरे हमन तो पढ़े लिखे समझदार हन, अउ अगर कोई कमजोर आदमी देखही ते डोकरा ल देख के खुदे भी झझक में मर जाही। हाँ। मारिस रे मोला। या डोकरा साथ साथ में यहू पागल हो गे। अबे, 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 ए मारत रे। अबे, अबे। कोन हे? कोन हे? नीचे लागिस भोंदू। कइसे करो भोंदू? अबे। डोकरा किहिस ते सही बात हे, कइसे लागथे रे? हाँ। ओकरे नाम न लेबो, काय देवी बोलिस रे? किरण देवी। वो हीरोइन हरे बे। श्री देवी। अबे वो हीरोइन हे। वो हीरोइन हे रे। अबे भाग्यश्री हरे का? अबे वो हीरोइन हे रे। अरे मैं जानत हूँ देवी देवता कामा प्रसन्न होथे। हमें। चलो गाना गाओ। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। घर मा एको दाना नइ हे, काम में तोला जाना नइ हे। घर मा एको दाना नइ हे, काम में तोला जाना नइ हे। सुबह ले पियत पियत शाम होगे। जुल्फ के छैया वो, लागे ठंडा ठंडा कूल कूल। मोर जुल्फ के छैया रे, लागे ठंडा ठंडा कूल कूल। होंठ गुलाबी वो। आज यार के शादी हे मोर, डीजे बाजत हे चारों ओर। आज यार के शादी हे मोर, डीजे बाजत हे चारों ओर। भैया नाचत हावय, भौजी नाचत हावय, भैया नाचत हावय। अबे क्या निकाल ले रहे हो? दिल मोला दे दे, मैं हूँ दिल वाला। दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। अबे ये का गाना लगा दे हो? देवी देवता कहाँ प्रसन्न हो? ये तो भूतनी प्रसन्न हो गई। पीछे देखो, पीछे। फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत? अच्छा लागिस रे भाई, भोंडू। अरे भाई, वो डोकरा कहत रहिस ते सही बात है यार। हाँ। वो देवी के बहुत बड़े शक्ति है। सही बात है। हमर मन के अगर प्राण बचाना है, माफी मांगते हैं। तो चलो प्रार्थना करते हैं इही जगह। हाँ। जय माँ। सारे बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय। चलो रे भाई, एकरे पीछे हमू मन जाबो यार, तभे प्राण बाँचही। हाँ, चलो, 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 चलो। चले जाबो दीदी, चले जाबो भैया गा, माँ के दर्शन कराबो संगी रे। चले जाबो दीदी, चले जाबो भैया गा, माँ के दर्शन कराबो संगी रे। माँ शक्ति जगह जगह हे बिराजे, माँ शक्ति जगह जगह हे बिराजे। पान फूल नरियर चढ़ाबो संगी रे। चले जाबो दीदी, चले जाबो भैया गा, माँ के दर्शन कराबो संगी रे। चले जाबो दीदी, चले जाबो भैया गा, माँ के दर्शन कराबो संगी रे।